बोल सियावर रामचंद्र की जय। उनके कूचे पे रोज जाना है, हमको अपना पता लगाना है। डोर कम पड़ रही है और हमें उसके दर तक पतंग उड़ाना है। शर्त ऐसी लगाई है हमने, जिसमें खुद को हार जाना है। सामने कैमरा लिए खड़ी है जिंदगी, और बेवजह हमें मुस्कुराना है। रो रहे हैं बड़ी किफायत से, कल की खातिर भी गम को बचाना है। दाई ददा मन कहिथे कभू कभू, बेटा, अभी कहत रहिन लॉकडाउन लगे हे बेटा, बचा बचा खर्चा करे कर, भविष्य म काम आही, लॉकडाउन खुलही त, अइसे कहत रहिन ना, कमई धमई नइ हे कहिके। मैं रोवत भी हंव ना, त बचा बचा के रोवत हंव, खलखल ले नइ रोवत हंव एके दरी। काबर? रो रहे हैं बड़ी किफायत से, कल की खातिर भी गम को बचाना है। हर उदासी को हम संभालेंगे। और कपसीडीह वालों, आप सबको तो बस मुस्कुराना है। ये गोपी के भाव, कन्हैया ल कहिथे का, जब ले देखेंव तोर सुरतिया, हिरदे बसे मोर मोहनी मूरतिया, पीरित के डोर मा बंधे रे। मोर मन के पतंग हा उड़े रे, मोर मन के पतंग हा उड़े, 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 उड़े। मोर मन के पतंग हा उड़े रे, मोर मन के पतंग हा उड़े रे। जब ले देखेंव तोर सुरतिया, हिरदे बसे मोर मोहनी मूरतिया, पीरित के डोर मा बंधे रे। मोर मन के पतंग हा उड़े रे, मोर मन के पतंग हा उड़े, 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 उड़े। मोर मन के पतंग हा उड़े रे, मोर मन के पतंग हा उड़े रे। पीरित के ये पाखी फड़फड़ाए, तोरे कोती उड़ी उड़ी जाए। पीरित के ये पाखी फड़फड़ाए, तोरे कोती उड़ी उड़ी जाए। धरती माँ, हाँ, धरती माँ, हाँ, धरती माँ ये पाँव नहीं तो माढ़े, पंछी बने सरग छू के आए। धरती माँ ये पाँव नहीं तो माढ़े, पंछी बने सरग छू के आए। हिरदे के मोर भीतरी मा, आँखी के मोर पुतरी मा, हिरदे के मोर भीतरी मा, आँखी के मोर पुतरी मा, हीरा कस तैं जड़े रे। मोर मन के पतंग हा उड़े रे, मोर मन के पतंग हा उड़े, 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 उड़े। मोर मन के पतंग हा उड़े रे, मोर मन के पतंग हा उड़े रे। ये चरित्र ह नइ रहिस हे, ये नइ रहिस पहिली। दुनिया के हर बीमारी से खतरनाक ये बीमारी हे साहब, भगवान कसम। आदमी बिना खाए रहि सकत हे, बिना पैसा के रहि सकत हे, लेकिन जेला मोबाइल धरे के नशा हो गे हे, वो 1 घंटा बिना मोबाइल के नइ रहि सकय। सबसे बड़े खतरनाक बीमारी मोबाइल। ये नइ रहिस पहिली, त चिट्ठी कामा भेजय? अंतरदेशीय लिफाफा, कारड, एमा चिट्ठी भेजय। वहू नइ रहिस हे, त का रहिस हे? परेवा रहिस, परेवा, परेवा। परेवा के टोंटा म चिट्ठी ल बांध ले अउ उड़वावय। वो परेवा जेखर नाव लिखा रहय ना, तेखरे अंगना म उतरय। घर वाले जान ले, परेवा आए हे, चिट्ठी लाए हे, त चिट्ठी खोलय, परेवा ल दाना पानी खवाय, तानो परेवा फुर्र के अपन मालिक घर उड़ा जाय। मान ले जाय, आज रात के 12 बजे कोई नेशनल चैनल म आके कहूँ कहय, मेरे देश के प्यारे भाइयों एवं बहनों, आज रात 12 बजे से मोबाइल, इंटरनेट, प्रिंट मीडिया, ये फलाना ढेकाना, अंतरदेशीय लिफाफा, ये सबको चुर्रुस ले बंद किया जाता है। आदमी का कही? कोखरो में संदेश भेजबो, कामा भेजबो भैया, ये जेने पाथे तेने आंख बंद कर देथे, अइसे कही नहीं? त वो का कही? टेंशन नहीं लेने का, हम प्रत्येक ग्राम पंचायत में एक एक कोरी परेवा देंगे। अब फेर परेवा वाले सिस्टम चालू होही, तब का होही? परेवा आही, चिट्ठी लाही, घर वाले जान डरिस, परेवा आए हे, चिट्ठी लाए हे, त होही का? वो चिट्ठी बाद में पढ़ही, पहिली परेवा ल प्यार से पकड़ही, ओखर बाद बेदर्दी साथ मुरकेटही। संझा कन के पूरता हो गया कि गौका? ओहू नइ रहिस हे, त पतंग रहिस हे। पतंग म कोई आदमी लिख के, कुछ भी लिख के उड़वावय अउ लिखने वाला ये सोचय कि जेखर नाम म मैं पतंग ल छोड़त हंव, भगवान करतिस ये पतंग ओही ल मिलिस, महूं एक ठन रिस्क लेंव जिंदगी म, पतंग म नाम लिख देंव, उड़वा देंव, अउ मोर तकदीर देख, मोर पतंग ओखरे मेर गे, जेखर नाम लिखे रहेंव। वो पतंग ल धरिस अउ कहिस, "अरे पतंग, तैं काखर पतंग हस? राधा के, रुक्मणी के, मीरा के, कबीर के, काखर पतंग?" त पतंग के से आवाज आथे, कहिस, "नहीं, नहीं, ये तो भन्नू बैरागी के पतंग हे, जेन कपसी डीह म बइठे हे, रात के 11 बजे उड़वात हे। ना मैं राधा, ना रुक्मणी, मीरा, ना कबीर हूँ। ना मैं राधा, रुक्मणी, मीरा, ना कबीर हूँ, तो तेरे दर्शन का दीवाना हूँ, तेरे, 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 तेरे दर्शन का दीवाना हूँ। दौलत से नहीं, मैं दिल से अमीर हूँ।" न तो मीरा, न तो मैं ह राधा, तोर मैं दरस के हों दीवानी। न तो मीरा, न तो मैं ह राधा, तोर मैं दरस के हों दीवानी। ले ले खबर, हाँ, ले ले खबर, हाँ, ले ले खबर, तैं ह मोर कन्हैया, मछरी तरसे जइसे बिना पानी। ले ले खबर तैं ह मोर कन्हैया, मछरी तरसे जइसे बिना पानी। खड़े हों अगोरा मा, तोर मैं निहोरा मा। खड़े हों अगोरा मा, तोर मैं निहोरा मा, जियरा धीर नइ धरे रे। मोर मन के पतंग हा उड़े रे, मोर मन के पतंग हा उड़े, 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 उड़े। मोर मन के पतंग हा उड़े रे, मोर मन के पतंग हा उड़े रे। आज कखरो तबीयत खराब होथे अउ डॉक्टर मेर जाथे, जइसे डॉक्टर मेर जाथे, डॉक्टर पहली सवाल करथे मरीज से, कइसे लगत हे? डॉक्टर अइसने पूछथे ना, कइसे लगत हे? त मरीज बताथे, अइसे लगत हे। त ओखर इलाज करे बर ना, ओखर लहू निकालथे, लहू ल। अउ जरूरी भी हे बेटा, 2 दिन, 3 दिन बुखार अगर आत हे, तो ठेलहा गोली खा खा के अपन तबियत खराब मत करना, ब्लड टेस्ट करा के इलाज कराना। ये आज के पद्धति हे। पहिली डॉक्टर नइ रहिस हे, त का रहिस हे? बैदराज रहिस हे। वो बैदराज मन मेर जाते ना, त मरीज ल नइ पूछत रहिस हे, कइसे लगत हे कहिके। त ओखर नाड़ी छुए, अउ नाड़ी छुए के बाद बता दे, तोर गोड़ हाथ पिराथे, तोर मुंह सुखाथे, तोर भूख पियास नइ लगे, तोर रात के नींद नइ आए, सब बता दे। महूं गेंव एक झन बइद मेरन, मोरो नाड़ी छुआए, ये पार के छुइस, ये पार के छुइस, ये पार के छुइस, ये पार के छुइस। तब कहिथे, बैरागी, तोर बीमारी समझ में नइ आत हे। तब मैं कहेंव, सब झन के ल एके पइत में बता देथस भइया, मोर ला कई पइत छुएस तभो नइ बतात हस, बता ना, तोर हाथ जोड़त हंव। त कहिथे, बैरागी, तोर बीमारी समझ में नइ आत हे, तहीं बता, तोला कइसे लगथे? तब मैं बताएंव, कइसे लगथे, बता दंव, बता दंव, बता दंव, बता दंव। पीरित के ये पाँव म बांधे घुंघरू, ये बीमारी बेटा दुनिया के सबसे खतरनाक बीमारी, मोला भर नहीं, कई झन ल लगे हे। का? पीरित के ये पाँव म बांधे घुंघरू, मन बैरागी झुमर झुमर नाचे। अउ कभू बरसे आँखी ले आंसू, अपने ऊपर रोवासी आथे। कभू बरसे, कभू बरसे, हाँ, कभू बरसे आँखी ले आंसू, कभू बही मरद ये हाँसे। पीरित के पाँव म बांधे घुंघरू, मन बैरागी झुमर झुमर नाचे। कभू बरसे आँखी ले आंसू, कभू बही मरद ये हाँसे। ये बीमारी लगिस कहाँ? ये बीमारी लगिस कहाँ? करो भगवान न करे कोरोना होवय ना, त पूछय, डॉक्टर आवय, पुलिस आवय, दरोगा आवय, दुरिहा खड़ा हो पूछय, कोन गाँव के रहे, कहाँ के रहे, काखर काखर से हाथ मिलाय हे, जतका जतका झन के नाव बतावय ना, तेखर तेखर दुवारी म काय काय लिख के चपका देवय। महूं ल पूछिस, ये बीमारी लगिस कहाँ? त बताएंव कहाँ लगिस। ध्यान से सुनना, बता दंव। हाँ। मया के अमरैया मा, कदम के ये छैया मा, मया के अमरैया मा, कदम के ये छैया मा, जब ले नैना लड़े, मोर मन के पतंग हा उड़े, मोर मन के पतंग हा उड़े, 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 उड़े। मोर मन के पतंग हा उड़े, मोर मन के पतंग हा उड़े, मोर मन के पतंग हा उड़े। बोले बांके बिहारी लाल की जय हो।